जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी शाम के 4:30 बज गे संगवारी हो। अउ ये दे हमन तैयार हो गए हन, मस्त कंघी वंघी भी कर दे हन। काहे संगवारी हो, बहुत दिन के बाद ब्लॉग में आवत हों, काम वाम अभी बहुत ज़्यादा चलत हे, ओकर सेती ब्लॉग नहीं बनवात रहों संगवारी हो, नहीं बना पात रहे हों। तो संगवारी हो, हमर जो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, मन सब्सक्राइब कर दू, ताकि हमर वीडियो ला आप मन देख सको, ताकि आप मन तक पहुँच सके संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं बाबू ला तैयार करहूँ। अभी काय काय बात करत हवन भाषा में। बाबू चलो, चलो, तैयार नहीं होना है? बाय कर। चल घूमो नहीं जाना है? चप्पल पकड़ो, चप्पल, चप्पल पकड़ो। हाँ चल, चप्पल पकड़ो। हाँ चल, मोला देवत हे। चलो बेटा, तैयार होना है ना? चल, कपड़ा पहनना है, घूमो जाना है ना? तो चलो, कपड़ा भी पकड़ो। ये बनियान पहनबे? वाह, देखो कहाँ रख डलिस, कूलर में रखे हे। हाँ तो बेटा, चल बेटा, काजल लगाहूँ। बाबू एकदम मस्ती करत रहिथे संगवारी हो, पूरा कूलर में डालत हे। आ, आ बाबू, ये भी लो लाग गए दे। का, ए बाबू, काबर होथस? ए? नहीं दे दादी हा? रुको, दादी मही बिलो संगवारी हो तो रोवत बिलोहूँ कहिथे। चल बिलो बेटा, तो बिलो बे, चल। धरे नहीं आते, मही बिलो। चल बिलो। चल बिलो। चुचुआ मत। गवा मत ना बेटा, माछी झूमथे। दो ई। खाएगा बाबू? चल। जा, चाचा बुला दे। ऐसे, ऐसे। ए संगवारी हो, ये हमर घर। गाड़ी में बैठबे? मैं बैठूं कहिथे संगवारी हो, ये दे। ले चढ़ जाबे। चल बैठो ना तो। नीचे करो पैर, नीचे करो पैर। ऐसे, ऐसे। ले बैठ गया बाबू। ये बहुत जिद्दाहा है, है ना? काजल नहीं लगा बेटा? संगवारी हो, देख सकथो, ये लौठी धर के गाय ला मारे लागे। ये दे दरवाजा मेर गाय मन हवे, त ये पूरा गाय ला मारथे संगवारी हो। ये दे कैसे करत, देख ले, लौठी ला पूरा तोड़ डरिस। गिल्ली खेलत हे, गिल्ली। ये बच्चा मन मेर गिल्ली खेलथे ना संगवारी हो, त वो लौठी ल मारत हे, तोड़ भी डलिस। हमन मारेस बेटा? संगवारी हो, ये दे मेहा कढ़ी बनात हूँ अभी। देख, बइहा वाले मिंजन वाली कढ़ी संगवारी हो, ये दे। एला इहा करके रखे हूँ। अउ एला भूंजहूँ अभी, तेल डालहूँ। संगवारी हो, तब मैं तेल डाल डले हूँ। ओकर बाद मिंजन ला डालहूँ। ये दे। ये मिंजन कढ़ी संगवारी हो, हमर घर पापा बहुत पसंद करथे, ओकर सेती ज़्यादा करके मेहा मिंजन कढ़ी बनात हूँ। अब ये हरे संगवारी हो हल्दी, ये दे उसने बर मड़ाए हूँ। ओकर बाद सब्जी बनाए के बाद बनाहूँ संगवारी हो। दे संगवारी हो, एला डाल डले हूँ। बस अब एला लाल के मस्त भूंजहूँ, फिर मही डालहूँ। एला मोर बेटा भी बहुत खाथे संगवारी हो। लाइन बिल गोल रहिसे, त लाइन भी आगे। संगवारी हो, ये दे मस्त भुंजा गे हे, लाल के होत ले ये दे। अब ये निकालहूँ संगवारी हो। एला निकाल के मेहा संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। काहे संगवारी हो, एक झन मोबाइल पकड़बे तभी नहीं बने, खुद वीडियो बनाना बहुत दिक्कत जाथे संगवारी हो। ओकर सेती काहे मेहा ना ज़्यादा करके वीडियो नहीं बनाओं। वो ये सब ना मोर बेटा के अभी छोटे हे, त वो ना सब बड़े बड़े बाढ़ के सब देखी करके ना मैं बनात हूँ संगवारी हो वीडियो ला। हमर वीडियो कैसे लगही आप मन हा लाइक सब्सक्राइब शेयर कर दो संगवारी हो। ये दे पूरा निकाल डरे, ये दे संगवारी हो, ते तेल ह आ गे हे, दे गरम हो गे तेल ह। अब मैं डालत हूँ जीरा, ये दे तेज पत्ती, मिर्ची, मिर्ची, अउ ये हरे लहसुन संगवारी हो। ये कोन कोन कढ़ी में लहसुन डालथे, कमेंट करके बताहू आप मन ह। मैं ह डालथों, मोला अच्छा लगथे। सब झन के बनाए के तरीका अलग अलग रहिथे। मेथी पत्ता, ए सॉरी, मीठा पत्ता, मीठा लीम। ये हरे संगवारी हो प्याज। बहुत ज़्यादा गर्मी हे संगवारी हो। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, ये भी मस्त भुंजा गे, देख सकथो आप मन ह। ओकर बाद डालहूँ मैं ह मही। अब ये हरे संगवारी हो हल्दी पाउडर। अब ये हरे धनिया पाउडर, सब मिक्स कर देथों। दबा खीता। मिर्चा नहीं डालूँ संगवारी हो, काहे हरा मिर्चा डाले में ज़्यादा तीखा हो जाही, काहे मगर ज़्यादा तीखा नहीं खाए। अब एला डबकन दे संगवारी हो। एकदम मस्त पिए के मन दिल लगत हे। ए दे मोर बेटा हा, जे कढ़ी बर बना हो, तेला हेर हेर के खावत हे। ए बाबू, गिर जाबे बेटा, नहीं। नीचे बैठबे? नीचे में? नहीं बैठस? नीचे बैठ जा बेटा। ये देख, कटोरी में नहीं, एक परत अउ खा रहे, दूसरा बार है। ए बाबू, नहीं। चल बेटा, नीचे में उतर जा। ए, गिर जाबे। अब नीचे में उतर के बैठ के, तू के नहीं बाबू? पेट भर गे? नहीं बेटा, नहीं गिरा। कैसे कहते बाबू? कपड़ा में गिर गे? ए? संगवारी हो, ये दे, ये ह कढ़ी डबक गे हे, ये दे, मस्त डबक गे हे। अब ये ला डालहूँ संगवारी हो, ये डाल डले। ए दे संगवारी हो, उतारहूँ अब। ए हे धनिया, इतना हल्का से धनिया डबकही, फिर उतारहूँ। चल बिट्टू, दिखा संगवारी हो, एकदम पिए के मन लगत हे। तो बन गे संगवारी हो कढ़ी। ये दे संगवारी हो, हमर आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस होही, कढ़ी कैसे बनाहू, ओला कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर कर देना संगवारी हो। बाबू बाय करो, बिट्टू बाय करो, इधर बाय करो, बाय बाय संगवारी हो। हाँ, अब नेक्स्ट ब्लॉग में मिलथन।